ओ कोची, ते कते दहन हस यार? कैसा मनखे है? दरवाजा को भंग भंग ले खोल दिया है। ओके, या या, एक्सीलेंट। हम मितान के घर पहली बार आया, ना कभी बुलाया, ना कभी बताया। घर में सुंदर सा स्टैचू बनाया। ओके, वेरी गुड, वेरी सिंपल। अच्छा है, अच्छा है, एकदम जियत जागत माई लोगन लगता है। ओके, हम भी ऐसे ही मूर्ति बनवाएगा अपने घर में, एकदम जियत जागत। ओके। रोगहा भड़वा, तोर मुंह में कीरा परे, तोर घर में बहू बेटी नहीं है का? अरे हमको बचाओ दादा। ले रोगहा, ले, नो, ले। ओ नो, नो। अरे राहत तो ले। ले, रोगहा मोला टमरत रहिसे। धोखा हो गया मितान, मूर्ति के भोरहा में टमर पड़ा यार। अरे मितान ए रे गल्लारा, शहर के भोरहा हो गे। ले ते जा भीतरी जा, मितान पहली बार घर आहे, जा चाहा ल बनाबे। बड़ा आहे। अरे तहूं भिनसरहा ल धमक देस यार मितान, रात के ज्यादा चढ़ गे रिहिस का ते में? अरे ओकरेच गुनतारा में तो आया है माय डियर कोची। भट्टी में दारू पीने से बड़ फबित्ता हुआ, हमारे थोथना में कुकुर मूत दिया। उधर माई लोगन लोग मारपीट करके दारू भट्टी बंद करवा दिया। ओ my dear friend, अब हम जाएं तो जाएं किधर? इधर। कोची, तुम कुछ ऐसा आइडिया बताओ जेकर से हम दारू पी सकों और किसी को भी पता मत चले। अरे घर में पी ना जी। घर में? हाँ। ओ no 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 my dear कोची, घर में तुम्हारा लइका और माय डॉटर है। हमारा डॉटर को पता चल गया तो एक कनी में फुस ले रिसा जाएगा। तो एक काम कर। हाँ। वाह। ओके, ओके। या, या। ओ my dear friend.